ते तेतन तेत, ते दूनी दो, तीन तीनन तीन, ताल तउ ताल। बेनी म गाँथे ले मोर मया ला, अरझे रहिबे जी। का बात हे बेटा, आज बिहनिया बिहनिया ल पढ़त हस रे? हमर स्कूल में न माँ आज टेस्ट हे वो, तेकर सेती पढ़त हँव, अब्बड़ अकन पढ़ना हे मोला। ले पढ़, पढ़ बेटा, हैं, बने नंबर लाबे। हाँ दाई, हाँ, मैं ना मस्त पढ़हूँ वो, 10 में 10 नंबर लाहूँ। नाथूराम बंदूक उठाइस थत ले, अउ गांधी बाबा मलगे फत ले। माँ, सुन तो, सुन तो, रुक तो, आ तो, आ तो। का होगे बेटा? माँ, ये गांधी बाबा तोन लिहिस वो? एला काला बतावँ दादा, ओ ह ना तोर दादा के दोस्त रिहिसे गा, दोनों झन मिलके देश ला आजाद करिसे। अइथे का माँ? ले मैं आदित्य में ना सब झन ला बताहूँ अउ उही लिखहूँ, तहन मस्त नंबर दिही अउ मोला शाबाशी भी मिलही। ले वो मैं स्कूल जात हँव माँ। A few moments later. चल, काय काय पढ़थस ना, अभी बता दूँ तोर माँ ला। कहाँ हस वो माताराम? अई काय होगे दाई, मोर लइका कालर ला धर के आत हे। धरहूँ नहीं ता, अभी ले अतना झूठ बोलथे, काय कहिथे गांधी बाबा ला मोर बाबा के दोस्त हे कहिके, अभी नहीं हाले, बड़े बाढ़ के काय करही? अरे टुरा, कोन सिखाथे तोला इसने इसने ला? बता, कोन बताइस तोला इसने? उही तो साले मैं जम्मा ओतना बेर पढ़त रहेंव, उही कल तक कहिथे गांधी बाबा तोर बाबा के दोस्त हे कहिके, वो अभी बस झूठ बोलथे। मैं का जानत रही हूँ मैडम, टुरा इसने कह दिही कहिके। बेटा, बेटा, दाई घलो होशियार हे।